ऋतुराज साहू जी, जेन हमर ये कार्यक्रम में बड़ मेहनत करत हे, वो बाँचे हवे, तो मैं ऋतुराज साहू जी ला बड़ आदर के साथ मंच में आमंत्रित करत हूँ। वो हमन आवय और छत्तीसगढ़ी के वर्तमान स्थिति ऊपर अपन बात रखय। भाई ऋतुराज साहू जी। मया अउ दुलार के संग सुग्घर बनायनहार, मया अउ दुलार के संग सुग्घर बनायनहार, आप सबो झन ल मोर जय जोहार, जय जोहार, जय जोहार। मोला विषय आज के दिए गे हे छत्तीसगढ़ी के वर्तमान स्थिति। तो मैं छत्तीसगढ़ राज के बने के पहिली अउ छत्तीसगढ़ के वर्तमान ल लेवत हुए बात अपन रखूं। हमर पुरखा मन ह या हमर जोन आंदोलनकारी मन ह एक सपना संजो के रखे रहिस हे कि हमला एक बढ़िया राज्य मिलही, और एक राज्य मिलिस तो हमला लगिस कि हमर भाषा, हमर संस्कृति के रक्षा होही। फेर होइस अइसन हे कि एक लॉलीपॉप के समान हमर दुर्दशा हो गे हे। छत्तीसगढ़ी ला राजभाषा के दर्जा संवैधानिक रूप से दिए गे हे 28 नवंबर बछर 2007 में। लगिस कि राज्य सरकार ह हमर बोली भाषा ला महत्व दे खातिर अइसन करे हे। फेर विडंबना ये हे कि आज उही राज्य सरकार ह छत्तीसगढ़ी ला दोहरापन के बर्ताव करत हे। मैं आप मन ला घटित घटना के अवलोकन कराना चाहूँ कि हमन ह बोलथन, जब छत्तीसगढ़ी करे हन, रविशंकर में जब छत्तीसगढ़ी खुलिस, तो हमन ला लगिस कि नवा कोर्स हे और छत्तीसगढ़ी म ये सरकार ह जब राजभाषा बना दे हे, तो छत्तीसगढ़ी म पढ़ाई लिखाई करवाही, छत्तीसगढ़ी म बूता काम कराही और छत्तीसगढ़ी ल बगराही। फेर अइसन कोनो दशा देखे बर नइ मिलिस। हमन ह जब अपन मांग खातिर विधायक मन तीर जाथन या मंत्री मन तीर जाथन, तो मन एक सिरा से छत्तीसगढ़ी ल बिल्कुल नकार देथे और बोलथे कि छत्तीसगढ़ी के व्याकरण नइ हे, छत्तीसगढ़ी के लिपि नइ हे। सीधा सीधा हमन जाथन तो सीधा सीधा यही बोलथे। तो हमर ये प्रश्न उठथे कि जब आप राजभाषा बनात हो या राजभाषा बनाए हो अधिनियम में, तो ओतका बेर तुम्हार मुंह का हो गे रिहिसे? पहली प्रश्न तो हमर यही उठथे। और जब बन चुके हे, सब धारणा ला देख के, जब भाषाविद वहां रहिसे, सब जिनिस रहिसे, अब बन चुके हे, तो ये नखरा काबर दिखावत हो? दूसरिया प्रश्न ये हमर उठथे। तीसरा बात, छत्तीसगढ़ी के वर्तमान स्थिति, जरूर मोबाइल में छत्तीसगढ़ी हेवे, जरूर रेलवे स्टेशन में छत्तीसगढ़ी दिखत हे आप ला, जरूर इंटरनेट में छत्तीसगढ़ी दिखत हे, लेकिन ओकर जरी रूप में शिक्षा में कहाँ छत्तीसगढ़ी दिखत हे, ये प्रश्न उठथे। और जब तक शिक्षा में नहीं रही, तो छत्तीसगढ़ी के जो जर हेवे, वो नहीं बगर सके। और ये जतका तमाम चीजें देखत हन हमन कि ये होवत हे, छत्तीसगढ़ी में खुशी मनावत हन कि अभी इढ़ार कड़ी ला छत्तीसगढ़ी शामिल करिस हे, या छत्तीसगढ़ी के वाद्य यंत्र यहाँ गिस हे, या ये यहाँ गिस हे, तो वो तो एक डारा शाखा हे। छत्तीसगढ़ी ला अगर जरी के रूप में दिए जाए, शिक्षा के रूप में दिए जाए, तो छत्तीसगढ़ी ऑटोमेटिक डारा शाखा फेंक जा रही। ये प्रश्न हमर सामने हेवे। तीसरइया बात जो उत्पन्न होथे, राजभाषा आयोग। राजभाषा आयोग जब बनाए गए हे, तो ओकर उद्देश्य के पूर्ति के लिए बनाए गए हे कि पहली वहाँ छत्तीसगढ़ी ला प्राथमिक स्तर में खोलही, दूसरइया ओकर काम कारज छत्तीसगढ़ी में होही, तीसरइया वो आठवीं अनुसूची में संघरही। एकर लिए बनाए हुए हे। तो छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग ह ये दिशा में बूता काबर नहीं करत हे? या आयोग ह सिर्फ अपन जो बजट हेवे, वोला सिर्फ सम्मेलन म या अपन कार्यालयीन दिवस में ही सिरावत काबर हेवे? यानी ओकर मन म संकल्पना बिल्कुल नहीं है छत्तीसगढ़ी ला लेके। आप मन ल एक अउ जिनिस मैं बता देत हूँ कि 28 नवंबर के राजभाषा आयोग के डॉक्टर विनय कुमार पाठक, जे अभी वर्तमान में अध्यक्ष है, वो अपन चिट्ठी पत्री लिखे, वो हिंदी भाषा में लिखे है। एकर ले बड़े दुर्दशा छत्तीसगढ़ी के अउ नहीं हो सके छत्तीसगढ़ में। आप मन एक अउ दुर्दशा बताऊं मैं, हाँ, 21 फरवरी के भारत सरकार द्वारा महतारी भाषा दिवस मनाए जाथे। तो यहाँ के स्कूल मन में अगर जाहू, तो प्रधान पाठक ला पूछू, "आप मन महतारी भाषा कोन ला मानथो?" तो मन सीधा जवाब दिही कि वो हिंदी हरे बोल के। ओकर कारण हेवे कि छत्तीसगढ़ी को जो चैनल बनना चाहिए, ओकर चेन बनना चाहिए, ये राजभाषा के विस्तार होना चाहिए, एक ब्लॉक से विकासखंड, जिला, वो नहीं बन पाए तो प्रधान पाठक भी नहीं जान पाए कि छत्तीसगढ़ी हमार महतारी भाषा है। मैं आप मन ला स्पष्टता बताहूँ कि मैं जब रायपुर में नहीं रहत रहूँ, तो मैं खुद नहीं जानते कि छत्तीसगढ़ी राजभाषा बन गए है। तो जब तक बताही नहीं, तो वहू मन नहीं जान सके। तो हमला छत्तीसगढ़ी के जो क्षेत्र है, वो विस्तारित करे के जरूरत है। तीसरा ये जो बात फैलथे हमन ला कि हमन जेन जगह भी जाथन, तो बोले जाथे कि छत्तीसगढ़ी म ये नहीं है, वो नहीं है, वो नहीं है, वो नहीं है। हमन ला लगथे कि छत्तीसगढ़ी म राजाश्रय की भाषा के जरूरत हेवे। छत्तीसगढ़ी ला जेन दिन हमर प्रदेश के मुखिया या मंत्री जेन दिन बोल दिस छत्तीसगढ़ी होना चाहिए, वो दिन कोनो आईपीएस आईएएस में ताकत नहीं है कि वो छत्तीसगढ़ी ला रोक सके छत्तीसगढ़ म। दूसरिया तथ्य ये हेवे कि आरएसएस वाला मन अभी बहुत बड़े पास करे हेवे नागपुर के सभा में कि महतारी भाषा में शिक्षा व्यवस्था होना चाहिए। तो छत्तीसगढ़ के आरएसएस वाला मन कहाँ गे कि छत्तीसगढ़ी बर यहाँ नहीं लड़त हेवे? ये भी प्रश्न हमर सामने उठत हेवे। तीसरी बात हेवे कि जन समर्थन के जरूरत होना चाहिए छत्तीसगढ़ी बर। हमू लगथे कि छत्तीसगढ़ी के जो दायरा है ओकर बर जन समर्थन खड़े होना चाहिए, जैसे अन्य मांग बर होथे। तो ये जन समर्थन छत्तीसगढ़ी खातिर काबर नहीं खड़ा होवे? ये भी एक छत्तीसगढ़ी के मार्ग में या रद्दा में रुकावट पैदा करथे। कुल मिला के छत्तीसगढ़ी बर न जन समर्थन में रुझान हेवे, न ये सरकार के जो बड़का माई मुड़ी आरएसएस में रुझान हेवे, न ये सरकार में रुझान दिखत हे। एकरे बदौलत छत्तीसगढ़ी आज पीरा ला झोवत हे और छत्तीसगढ़ी अपन साख बचाए बर जुटत हेवे। तो छत्तीसगढ़ी के वर्तमान जो दशा हेवे, वो यही हेवे कि छत्तीसगढ़ी सिर्फ वोट के राजनीति है और एक भीड़ इकट्ठा कराए के राजनीति है, मनसा के राजनीति छत्तीसगढ़ी नहीं हेवे। मैं बस अपना अतेक बस बोलूं, चार लाइन के साथ अपन वक्तव्य ला दूहूं और बताना चाहूं कि राजभाषा के विस्तार होना चाहिए, जेकर से चैनल बनत जाही तो वहां से ब्लॉक से, विकासखंड से और जिला से पूरा छत्तीसगढ़ी सकलात हुए एक कड़ी के रूप में आगू बढ़ी, तभी छत्तीसगढ़ी के स्थिति सुधर जाही और मानकीकरण के एक दिशा में भी पहल हो जाही। मैं अपन गोठ ला चार लाइन में खत्म करहूं। मोर रग रग में है दया मया, मोर रग रग में है दया मया, मैं महाभारत के गीता आवं। मोर भुजा म लाखन लोग पले, मैं घर हारे जग जीता आवं। मोर नारी म झुलना झूला रे, मैं बजुर पहिया छाती आंव, मैं छत्तीसगढ़ के माटी आंव, मैं छत्तीसगढ़ के माटी आंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार.com जोन अइसन बूता करे हे, ये बूता राजभाषा आयोग ला करना चाहिए। जेन ला ये मन करत हे, वो बूता ला ओमन भी कर सकत हे, लेकिन ओमन मन में बिल्कुल संकल्प नहीं है। ये मन ला मैं बार बार बधाई के पात्र देवत हूँ कि अपन छत्तीसगढ़ी ला बचाए के लिए आगू आइस, अपन रग रग में बसाए के लिए आगू आइस। ये बहुत बहुत बधाई के पात्र है। एमे छत्तीसगढ़ी छात्र संगठन ए मन ला बहुत बहुत धन्यवाद देवत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ी दाई।